ऋषि दुर्वासा कौरवां के द्वारा आवे। एक दिन, दो दिन रुक्या और बठे ऊं डेरा लाद्या। तो बी टाइम पर कौरव पूछे, महाराज, अब सी जाओ? भाई रे, अब तो मैं पांडवां के जाऊं। महाराज, ओ नाम मत लीजो। क्यों? महाराज, पांडु तो म्हारा दुश्मन है। अरे तो पगला, थारा दुश्मन है, लेकिन मेरे लिए तो सब सैन है। मैं तो साधु बोले, समदृष्टि। पगला, अब बातां छोड़। तेरा दुश्मन है, ठीक है, थारी दुश्मनी ने तू राख, मेरे लिए दुश्मन नहीं। अरे पांडु है सत्य का। काई कियो महाराज? सत का। बोले, सत का। सत का जण ठहरो काई कि जालिम मता द्वैपायन जोया और दुर्वासा दुर्योधन जोया। हाँ सत्य होती बांके, ना सत नहीं। पांडवां का मुख से निकलती हाँ, ना कोनी। अरे। तुम्हारा शीश? के हाँ। बाने ये कह तुम्हारा शीश, तो कहे हाँ। ना शब्द कोनी। तो बी टाइम पर देख आपका और बताया है कि हाँ सत्य होती बांके, ना सत नाई, और खता बांचे है म्हारो आलम साईं। अरे, अरे। बिल कौरू पांडवां से बिरचा, आम था चार, ज्यां एक अमर था। वो अमर आम हो, बीको आम लाया और ल्या बीकी गुट्टी निकाली। आमां का बीज विष अंदर जाळ्या, विष मिला, जहर मिला और सुवा मण तेल में गेर दियो। सुवा मण तेल में गेर और बळ जळ किष्ट होगा कण काळा, रिया पिया ने गुरु जायर जोया और लो ने देवता पांडवां के जाओ और बाण विरोध भस्म कराओ। अरे, अरे। ओ म्हारो विरोध है ने, इने भस्म करया जो गुरु महाराज। किया, वो काई है? बोले, आम की गुट्टी है। तो आम की गुट्टी सुवा पहर में आम उगे और आम लागे सुवा पहर में। वे तो सत का है, बोला सत का है। तो महाराज पत्थर का चावल कोर दिया। ए काई है? बोले, है तो भाटो, नक्शो है चावलां को। सुवा पहर में ए चावल भी उगना चाहिए, पकना चाहिए। और एक काठ की गाय बनाई। बाबा जी, ओ काई है? बोले, है तो काठ, नक्शो है गाय। सुवा पहर में आ गाय सरजीवन में ब्याणी चाहिए। ईका दूध के मायने बा चावलां की खीर बने। और आमारस भोजन महाराज पांडवां के जीम्या जो, और नी तो पाछा आ जाए। पांडु तो सत का है दारा, बोले पांडु सत का, तो ल्यो जाओ। तो ले बी रिजक ने ऊप महाराज और पांडवां कन आवे है, बी टाइम पर पांडु हा बिखा में, 12 वर्ष को बिखो। तो जंगल में निवास करे, बांके लिए महल बनी, क्यों 12 वर्ष को वनवास हो। तो जंगल में निवास करे, बी टाइम पर न्यारा न्यारा वृक्षां के नीचे बैठा। एक पेड़ के नीचे बैठ जाए तो दुख सुख की बतला ले और सत हार जाए। न्यारे न्यारे बैठा। गुरु महाराज गया, बी टाइम पर पांचों पांडु भाग्या जको आपका दौड़ गुरु महाराज का चरणां में पड़ गया। धन्य गुरु महाराज। और आप मेरे जंगल में हा, लेकिन मने संभाल तो लिया। आसन दो। पांडवों रे आसन तो मैं जद ल्यूं, वो रिजक ले हूं, जको थे ल्यो। काई रिजक है बाबा जी? ए काढ दिखाया जणा देख, बोलिया, गुरुदेव, ये चीजां है मरेड़ी। मरेड़ी जियावे तो संसार सत्य बनी। क्यों इम तो सत्य है, जो भी सत सुबह ने पाछो ही सरजीवन कर ले, बळबा की जरूरत काई पड़े। लेकिन ये चीजां है मरेड़ी। कोनी वे, अब आबी कोनी कहूँ, कोनी। आसन लो बाबा जी, काई डागा के काई मिली। तो गुरु महाराज उठे पाछा भाग गया। और माता कुंती है ने जो कठिन गेड़ी। और बा आवे तो वे बाबा जी का खोज दी क्या? बाबा जी का खोजांगण बैठती आवे और नमस्कारी करती आवे। आर बेटा रे बाबा जी का खोज है। बोले माता आया, पाछे गया। क्यों? इयां को रिजक लाया, मासू यो कोनी, 90 रुपया। अरे बेटा जल्दी करो, पाछा ले आओ। तो भीम जी का साथी भाग्या बाबा जी ने धरगोदरी ले मिलो। तो माता कुंती जोड़ हाथ, हे गुरुदेव, मैं अति निर्भागण, आपका दर्शन मेरे लिए दुर्लभ हो। कम से कम मने दर्शन तो देर जाता। कुंती, एक रिजक ल्यायो हूँ, थारा बेटा लियो कोनी अर मर। कांई रिजक ल्याया महाराज? तो बोले, ओ ले। तो माता कुंती देख ले गुरु महाराज को नाम और वो रिजक ले लियो। अब लेके और एक फूलां मालणी ही, बा धर्म की बेण ही। तो जैसी माता कुंती इन्हें वियल की बाई, तो बी मालण ने बुलाए और मालण ने देखो कांई एक सवाल के, कांई वार्ता। भगत और भगवान की जय हो। गंगे मात की जय हो। तो देखो, माता कुंती मालण ने पूछे, कहे कुंती, सुणो ए फूलां बाई, अर आम उगबा की एक विधि बताई। इयां को आम है, अर वो कांई रीति सूं उगेलो। के मालण सुणो ए कुंता प्यारी, अर पड़दा भेळी बणा ले पांच क्यारी। और पांचूं क्यारां में रिचा दे पांच ही पणियारी। एक क्यारी के मायने वो आम बो दे, दूसरी क्यारी में चावल बो दे, तीसरी क्यारी के मायने बी गाय ने खड़ी कर दे, और चौथी क्यारी में थारो इष्ट देव है गुरु परमात्मा बीकी मूर्ति स्थापित कर दे। अरे। और पांचवीं क्यारी में ऊभी रे और अपनी अपनी बतावो करनी। तू कांई कांई पाप करियो है, कांई कांई धर्म करियो है, थारा मुख सूं बता। अर इयां मना कर लीजे के ए म्हारा बेटा है, आंके सामने आ बात कहूं कोनी। जो भी पाप करियो है, कह दे। अर जणा ही भाईड़ी ए उगेला, नी तो उगेला भी कोनी। तो बी टाइम पर माता कुंती देख और देखो कांई अपनी ये करणी बतावे, कांई बात। भगत और भगवान की जय। वंदे मात की जय हो। स्वर्गवासी आत्मा की जय हो। सत्य भाखे माता कुंता, कूड़ कपट दाता मैं अबकन भाखूं। कूड़ कपट भाखूं मने दो जुग में दीजे, रात दिना की रहती रहणी कदे ही कोनी दी गुरु मेरा आज के। कांई काढ खड़ग माता अर्ज गुजारे, तो दिन बेहतर सूर्य तपे मेरे द्वारे। हे गुरुदेव, बी टाइम पर मेरा सूर्य भगवान का जप आ बेहतर दिन का। फेर कांई वे गुरुदेव, मैं कोनी गई, अर सूरज कोनी आयो, ना तो मैं सूरज कने गई, अर ना मेरे कने सूरज आयो। उगतो यो सूरज हो और मैं स्नान कर रही और म्हारी नजर पड़ गई और सूर्य की दृष्टि पड़ गई, है ना? दिन बेहतर सूर्य म्हारे तपे द्वारे, मैं कोनी गई, सूरज कोनी आयो, और बिना कुमायो म्हारे कलंक लगायो। और लागेड़ो कलंक उघड़ म्हारा, वो कांई कान हा दो और एक घर जायो, करण जायो जद मेरा प्राण था कुंवारा। गुरुदेव, म्हारे कुंवारी के कलंक लागेड़ो है। ओ करण है ने जो कान पर भी है। गेले गेले साया अर उजड़ाया के, उजड़ाया दो। एक तो हनुमान जी और एक करण। करण जायो जद मेरा प्राण था कुंवारा, इण सत इण सत ऊगो रे म्हारा आमा, उग्याया आम उपन्याई आसा, जणा मेहर भी गुरु आया दुर्वासा। तो आम उग्यायो, पत्थर का चावल उग्याया और गाय ही जिकी सरजीवन होगी। अब देखो। उनको चला दी। वो चाल रही है। छोड़ के लियो। आज बैठ, जणे तो मत, जणे तो मत, जणे तो मत। भाई, यहाँ लगा भजन होना जरूरी है। और तो भजन कौन कौन जाणे है, यहाँ लगा होना जरूरी है। क्योंकि जीव आत्मा ने शांति मिले, यहाँ लगा भजन से जीव आत्मा ने शांति मिले। जणा अब देखो माता कुंती देख और बेटा अर्जुन सांची बता दी, झूठ मत बोल। अब भाई बेटा उगाई तो दिया मैं, गुरु कृपा है और अन्न बड़ा कर थांका। तो राजा अर्जुन कांई आपको सत्य बतावे। अर्जुन पांडु, कूड़ कपट अब कन भाखूं। कूड़ कपट भाखूं, मन दोजख में दीज्यो। रात दिना की रतो रणी री, कदे ही कोनी कही गुरु मेरा आज कहणी। गुरुदेव धनुष बाण ले वन में जातो, अर जीवा जूण का दर्शन पातो। हाँ। बोलिए गौ माता की जय।